ओए हलकारे हल हल बात, ओए हलकारे रे सल सल बात, ओए 100 बार जियो हे। अरे बेती रे बात बेंगटी आई, बेती बात बेंगटी आई, हड़बूजी मन में कियो विचार। आपरी दवाई कूड़ली बोलो, आपरी दवाई झूठली बोलो, धणी भले मिलिया भोज पसार। भला नो मालिक रा भली देव सभा तो कोई भजन फरमावे। हल हल बात हुई हलकारे, सल सल बात हुई 100 बार। बेती बात बेंगटी आई, हड़बूजी मन में कियो विचार। आपरी दवाई झूठ नी बोलो, धणी मने मिलिया भोजा पसार। तो ई वास्ते के हड़बूजी महाराज के भाई आ बात तो हो ही को सके नी, पण हम देखो आ बात करी है जणे मने कह्यो तो के हूँ है कह दई, पण चलो के कर दियो तो काई कोनी। तो आप है जको काई करियो के बळदों ने लाया और बळदों ने ला परान गाडे खने गाडो जोड़ियो और गाडो जोड़ और काई तैयारी करे और काई राम सभा होंबळे देखो। ए पमंग पेलान पड़्या पदे मारगे, पमंग पेलान पड़्या पदे मारगे। ए हड़बूजी, अरे मन में कियो विचार। अरे किणरी बात किणी आगे दाखो, किणरी बात किणी आगे दाखो, धणी मने मिलिया भोजा पसार। बस्ती खेड़ा, उठे हुए न्याव नवेड़ा सा नवेड़ा। तो हड़बू जी महाराज, पमंग पिलाण पड़्या पद मारग, हड़बू जी मन में कियो विचार। अटक जीव कळप मती काया, खबर करो रोणे से जाय। ए मनवा, तू कळप मती ने, अगर बाबे हमादी ले लीनी है, तो अणे आधे घंटे में आपों ठा पड़ जा, आधे घंटे में हणे बळद पड़ जाए राम जी रे। और आपों ने ठा पड़ जा। पण हमें देखो यूं है, हड़बू जी कांई हुगनी घणा होता। हुगनी क्यों होता? हड़बू जी कने हुगन रो ज्यादा जको कला क्यों होती, कठे हूँ आई? मक्के हूँ पांच पीर आया था अठे रामदेव जी महाराज रो परसो देखण वास्ते। पीर ही देखण वास्ते आया था, यों री शक्ति देखण ने जण कांई करियो कि आप गाडो लेन आया था उठे। गाडो लेर आया जको अठे जिते ही शर्तों होते जिते शर्तों है हार गया। हार गया जणे वो पीरों कह्यो कि भाई यूं है कि इंसानियत बात है जका म्हे हमें हार चुका पूरे तौर हूँ। तो हमें थे को जो ही करो। जण वो यूं कह्यो, रामदेव जी महाराज यूं कह्यो कि इतिहास रे मोयने नाम तो जद लिखीजे कि थोने कांई जोगा नहीं राखो, जणे वो इतिहास में न होवे कि हर आदमी रो कोई खड़ूजो लेणे हूँ कांई होवे जको थोने। अब यूं करो थे कि रतन कटोरो मंगायो तो नी के उठे उठे मक्के हूँ? के हो। और ये दोरो वेल गेडियो आपरे खने होतो, पीरों खने वो के ओई दोर उरिया, आ थोरे गळे में तस्बी घातड़ी आ ई दोर उरिया, ओ भालो है नी जको ओई उरिया दोरो, और गाडा रोम जी ने उरिया छोड़ दो। अन थे हमें बोलो कांई कह जोगा रह्या। के हमें म्हे तो कह जोगा ही को रह्या नी, पण एक मोरी अर्ज हुणो। के अर्ज हुण लेओ, लेकिन कोई बात को हुणो लाग, अर्ज हुण सको। तो म्हे अर्ज करो यूं के म्हाने होता तो छोड़ दो, और कोई साधन कर परो, कोई टैक्सी टैक्सी में। के टैक्सी अठे म्हारे आ एक झाड़ ऊभी है नी, आ है जो ईरे माथे बैठ जाओ, और थोरे जठीने है गाँव न घर जठीने मुंडो करो, जठे आ झाड़ थोने छोड़ दे। जणे वे झाड़ माथे चाढ़िया, और झाड़ माथे चाढ़ परा पछे कह्यो के लो, हमें मुंडो थोरे ऊंका कर दो मक्के होमो। जणे मुंडो करायो मक्के होमो। अर झाड़ ने कह्यो के भाई, इयों ने होरा होरा ले जा, अर उठे नी, ए कह जे तो उतार दे। जण एन कहे भाई, मक्के आ गेट रे एन आगे झाड़ आ हणे ऊभी है आज नी। ऊ झाड़ ऊ पीरों वाली जो एक उरिया टाळे माथे मोळे माथे बैठो तो जो भागू रो गाँव है नी, जको जैसलमेर कने। अठे ऊ भागू नाम रो एक पीर होतो, अठे हेठ पड़ गयो। हेठ पड़ गयो, झाड़ हरदम निकळ गई, जणे ऊ डाडियो लारे हो रे, मारे मोटी कांई गति हो है, के थारे अठे पूजा हो तो होच मत कर, हाँ, खाली में को रे। तो हड़क्यो कुत्तो है रे, कोई लकबो है रे, कोई एड़ो को पीळियो, हळदियो, कंवळियो, थारे फेरी देने हावळो जाए, आ इती करामात थारे खने रह जाए बस। जण भागू रे झाड़ उठे है, झाड़ है, ऊ झाड़ हेठे, ऊ झाड़ हेठे ठोकीजी। जणे वो जको होता हड़बूजी महाराज रे जको गाडो होतो जको कांई है कि वो हड़बूजी ने सुपरद कर दियो, भालो दे दियो बाबूजी ने, और वेल गेडियो और रतन कटोरो दो है जको रामदेव जी महाराज आप राख्या। और तस्बी होती जको मेवे जी ने दीनी, मेवो जी मोंगलियावती रे मोयने, मेवो जी संत होया है। और माल जी मालोणी रे मोयने होया है, जको नाम मलीनाथ है, हणे मलीनाथ रे नाम विख्यात है। ए पांच पीर है अपणा भी, हिंदुओं रा पांच पीर है, हड़बू, पाबू, रामदेव, मेवो जी और माल जी। ए पांच। जो पांचों ही है, जो पांचों ही चीजों ले लिए। जे हड़बू जी ने गाडो दियो, जे गाडे रे मोयने कांई है के एड़ी करामात भर्योड़ी है, जो कोई महामंत्र जको एड़े टाइम घड़ियोड़ो जो के हुगनों रो वो पतो पड़ जावे भाई, आ चीज है। आज नी कोई गाडे माथे जा रो, पल्लो फेर आवे परणीजण ने मोय, तो वो पूरो पूरो जिंदगी रे मोय ने वो हुगन लागू हुई कोई। एड़ो वो गाडे में करामात है। तो हड़बू जी महाराज देख्यो के हमें हालो तो हो रामदेव जी महाराज मिलने, पण आपां ने मिले कि नी मिले, वो अणे आपां ने कह दे तो कांई के हमें आपां सभी भरो हुगनो वाली। तो उठे कांई करियो के ओयण ने किनारे ऊभो परो राख गाडो और आथूणो मुंडो परो कर और आप है जको वो हुगन विचारण हरू करियो के हे भवानी, हे शक्ति, अगर मने रामदेव जी मिले या नी मिले, वो हुगन मने चाहिए। और कई प्रकार हूँ देखो थे, हाँ, हुगन विचारे और कई प्रकार हूँ राम सभा होने हैं। तरवर आय बैठी रे मलाली रे, तरवर आय बैठी रे मलाली, बैठी मुख में रे सुण सुधा। कर रे सगमन आई रे सोनाली, कर रे सगम आई रे सोनाली, पल में मेरे मने अवलिया पी। ए हो रे। आपरी दवाई में झूठ न बोला, आपरी अरे कूड़ा न बोला, धणे ए धणी मने बेलिया, हो जा रे पसार, यो रे। बोल रामदेव जी महाराज, और कीर्त हुए जुग चार। तो जण केवे, केवे, तरवर आय ने बैठी मालाली, और बैठी मुख में चूर्ण चुगाय। कर सगम ने आई सोमाणी, पल में मिले मोने अवलिया पीर। ए आगे आपण हव पोंडो माथे रामदेव जी महाराज मिले, जके हुगन मने हो गया। और ए हुगन हो गया जणे आपणे बापजी हने मिल जाही। और ए केवण वाला है कूड़ा है। तो उठे हूँ आप है जको बळदों ने केयो, लो भाई बो, हव पोंडे बेणो है थोने, हव पोंडो माथे बाबू आपने खरो मिले। तो आप है जको 100 पोंडो तक है जको जावे, और रामदेव जी महाराज लीले असवार वेड़ा और हम आवे। तो कई प्रकार हूँ दोनों भाइयों रो मिलाप होए और कई राम सभा होंबळे देखे। मिलिया रे चारे जुगों रा भाई, मिलिया चारे जुगों रा भाई, दसरी ब्रज में दीनी बिसाई। ए अरे लाडू रे चूरे मिठाइयों बेचे, लाडू चूरे मिठाइयों बेचे, अमलो दिनी रे डोडी मने वार दियो रे। अरे किणरी रे बात किणी आगे दाखो, किणरी बात किणी आगे दाखो, धणी मने मिलिया भोजा पसार दियो रे। मालके रा भली देव सभा तो कोई भजन फरमावे। मिलिया चार जुगों रा भाई, जसरी जाजम दीनी बिसाई। मोतीचूर मिठाइयों बेचे ले, अमलो तणी डोढी मनवार। आ किणरी बात किणी आगे दाखो, धणी मने मिलिया भुजा पसार। आ बरी दवाई झूठ नहीं बोलो, रामदेव जी मिले लीले से। वाह संतों वाह, वाह संतों वाह, क्या बात है। होकारो भाई, आज लड़का तोड़े। हरभू जी महाराज मिलिया, रामदेव जी यो जणे बैठा, जाजम बिसा परी बैठा, आप जण कहो, कई देर तो आप यूं हंकी गया, भाई हमें अलबत में मोटा भाई है, और पांचवों पुरुष है, हमें हूँ यूं कीकर कहूँ, थे मर गया, हाची बात। पण देखो, कई पूछणो तो पड़े हमें। तो हमाचार बीजा पूछिया के ओ कीकर हरमू ठीक है, घरे बूढ़ा ठाडा टाबर बाल गोपाल सब ठीक है? के हाँ है ठीक है, अपने ठीक है? के हाँ। थे आप हरीर में हो अतरा राजी खुशी, मरिया तो कोनी? के मैं महाराज एक बात हुणी थी, के काई हुणी? के हम काई काई हुणी, हम को जेड़ी बात कोनी। तो के थे गया परा, के हाची बात है। के गया परा देने हूँ बैठो। के केवणा मोटी होतो तो पक्को हाव गाफल को। गाफल काई हुए प्रभु, हूँ बैठो थारे हो मुंडे। अन केवणा हाचो हूँ, ओ मैं अपो हाचा। के अपो हाचा, केवणा तो कूड़ो मरियो, कहो। तो हरभू जी महाराज कई है जो रामदेव जी ने केवे, कई रामदेव जी महाराज बात हुणे वो ने रात में पूछे होले होले। केवे हरभू जी सुणो रे रामदेव, केवे हरभू जी सुणो रामदेव, ए सुण लो बातों हेत लगाय। मैं सो थे कई कबूल किया था, मैं सो थे कई कबूल किया था, आ कई बरती पीर अवतार दियो है। आए। आपरी दवाई झूठ नी बोलो, आपरी दवाई ए कूड़ नी बोलो, धणी मने मिलिया भोजा रे पसार दियो रे हा। बस्ती खेड़ा उठे हुए न्याव। नेवेड़ा सा नेवेड़ा। केवे हरमू जी सुणो रामदेव सुण लो बातों हेत लगाय। हावळुणिया कोन लगा गलो। मैं सो थे कांई कवल किया था, आ कांई वरती पीर अवतार। किणरी बात किणी आगे दाखो, धणी मने मिलिया भोजा पसार। आपरी दवाई झूठ नी बोलो, तो रामदेव जी मिलिया लीले असे। के बाप जी, आ कांई बात है हो? के हरमू थने ठा कोनी तो हूँ थने कहूँ जब तू हुण। तो हुणाओ बाबा। तो बाबो कांई केवे हरमू जी ने, और कांई हरमू जी महाराज जो कोन मोन हुणे। हे केवे रामदेव सुणो भाई हरमू, केवे रामदेव सुणो भाई हरमू रे, ए हुण लो रे बातों हेत लगाय। वाह भाई पूनम बा, क्या बात है। कई ना रे हासा, कई ना रे कूड़ा, कई ना रे हासा, कई ना रे कूड़ा, मन रे बते सले संसार। यो ए किणरी रे बात, किणी आगे दाखो, किणरी बात। ए किणी आगे दाखो, धणी मने मिलिया भोजा रे पसार दियो हे। भला मालक रा भली देव सभा तो कोई वचन फरमावे। केवे रामदेव सुणो हरमू जी सुण लो बातों हेत लगाय। कई ना रे हाचा, कई ना रे कूड़ा, मन रे मते चले संसार। आपरी दवाई झूठ नी बोलां, धणी मने मेलिया भोजा पसार। किणरी बात किणी आगे दाखूं, तो रामदेव जी मेलिया लीले से। के अरबू जी, हमें थाने ठा पड़ गयो? के मोटी ठा पड़ गयो, पण मैं धक धकाटो मिटियो कोनी। के मोय धक धकाटा तो जी हो जेड़े को मिटे न कोई करे। जीवण आळी धड़क है नी, आ तो भाई जेड़े हा है, जेड़े मोय आ है। अने पसे को आवे नी बाबू, जको आ तो धड़कन यूं ही रहे ही करी, मिटे कोनी। तो हमें ओ तो मिलिया उठिया, कह्यो के तो हमें कांई करणो मोलो, हमें खासो टाइम हो गयो। और हमें तो के हमें यूं करो के थे तो हमें ई हालो, बेंगटी जड़े तो हाथे ही करो। ऊ के गेला होया हो, बेंगटी कांई हाले। हमें तो नेड़ा एड़ा आज रामदेवरे हालो। आज रामदेवरे थे हालो जको अब हाथे ही करो। अरबू जी कह्यो के भाई साहब, मैं तो घरे ही हवळ कह्यो ही कोनी, हूँ तो ई ऊपर साइड में निकळ गयो। पेट बळतो तो यूं कर झपड़का लेतो हूँ तो निकळ गयो। पण हालो कांई कोनी। रामदेव जी महाराज के आज हथाई करो, रामदेवरे हालो और आप गाडो लेन बो। और हूँ ए घोड़िया ए मारे छोड़ उड़ा जो ले आऊं। हूँ तो अणे आ जाई थो पहला। हमें देखो थे भूल थाप लागे तो आ लागे। तो कांई रामदेव जी महाराज हरबू जी ने केवे और कांई राम सभा हुणे। ए थे हरबू जी घेरे सदावो, थे हरबू जी घेरे सदावो, मैं जाऊं घोड़ों रे लार। ए अरे घोड़ा रे हिस करे मगरों में, घोड़ा हिस करे मगरों में, मैं लावो ने सार संभाल जियो हे। बस्ती खेड़ा तो ठे न्याव नवेड़ा सा नवेड़ा। थे हरबू जी घरे सिधावो, मैं जावो घोड़ों री लार। घोड़ा हिस करे मगरों में, मैं लावो मन सार संभाल। किणरी बात किणी आगे दाखो, धणी मने मिलिया भुजा पसार। आपरी दवाई झूठ नी बोलो, रामदेव जी मिले लीले असवार, सही असवार। क्या बात है। तो हरबू जी महाराज कह्यो के आ बात मंजूर है, और अपन बात आ ये लागी कांई कोनी, थे घोड़ा ले आओ तो आ जबरा और हालो। तो देखो दोनों भाई हाथे रवाने हुए। पण वो घोड़ों ने कुण पोंसे भाई, घोड़ों ने? हाँ, ये संसार में घोड़ा जोड़ा, बस। तो कांई वार्ता बणी और कांई रचना उठे हूँ है जको समाप्त हुवे। सुन में कला बरताई मेरे साहिबे, सुन में कला बरताई मेरे साहिबे। दुखिया के बच गया राजकुमार। अरे किणरी बात किणी आगे राखो, किणरी बात किणी आगे राखो, धणी मने मिलिया भोजा पसार दियो हे। भला वस्ती खेड़ा उठे हुवे न्याव नवेड़ा। भला है रामदेव जी महाराज, वोरी किरत हुवे जुग। तो देखो, अरे वो पीर है जोड़े चढ़िया, चढ़तो देख्या धरण आकाश। सुन में कला बरताई मेरे साहिबे, टुक एक बध गया राजकुमार। होले होले करते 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 घोड़ो तो दिखणो ही बंद हो गयो। अरबू जी महाराज कहे, चलो, हमें म्हारे खने घोड़ो है, म्हारे तो बळद होले होले पे कांई कोनी, पण हूँ तुम्हारे हड़े बळद ही इनाम दे रिया है। इयों रे तो कारनामा ही एड़ा ही है, क्योंकि ये तो खाता पेवणिया ही है। तो अरबू जी महाराज होले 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 होले, पण वो आगे निकलिया जण कांई रामदेव जी महाराज पाछा घोड़े ने घेरियो, बेटा, यो तो है सकरीजे ही कोनी, मोल भाईड़ा तो हमें यो ने सकरीजण ने वास्ते कांई न कांई आपों दो जणे हबूत पेश करो। जण पाछा आया, घोड़ो पाछो घेर, पछे आया के हरबू जी, हूँ एक चीज भूल गयो। के कांई? ओ रतन कटोरो नो बैल गेडियो ने नी, ए मारे एडी खलबल खलबल बाजे ही घोड़े में चमके घड़ी घड़ी। ओ थोरे गाडे माथे मेलो को घरे ले जाओ, जण हूँ आऊँ जाऊँ लारे। तो मेल दो भरी गाडे भार को सालडे रो कोर भार है। थोड़े ईर भार कोन कांई कोन मेल दो। के यूं कोन तो हूँ कहो जो करिया। के हुकम फरमो। तो कांई बाबो रामदेव जी महाराज फरमावे और कांई हरबू जी महाराज हले आप कोनो हुणे। ए रतन कटोरो माता मैणादे ने दीजो, रतन कटोरो माता मैणादे ने दीजो, बेल के दियो बीरमल ने आहे। ए अमलो रो पोतो भायो ने दीजो, अमलो रो पोतो ए भायो ने दीजो, ए सारी रे बसती ने दादा जवार दियो ए। ए आपरी दवाई झूठ नी बोलो, आपरी दवाई ए कूड़ नी बोलो, धणी मने मिलिया भोजा पसार दियो हे। राम जी जी। खेड़ा उठे वे न्याव। नवेड़ा सा नवेड़ा, वाह संतो वाह। तो देखो, बाबे कह्यो कि हम काम पक्को ही कर दो हैंग। ये हैंग ने सळ बिसळ हो जाही, ई है, यो ठा को पड़े तो अपने वो एड़ो काम करो जको खिल्ली हो जाही वाह। ई परसे रो कांई ठा पड़े भाई के आया न गया, मरिया न पाछा नी आया, कोई सबूत ही पेश नी करी, जणे ऊ कांई गया न कांई आया। अवतारों री बात है, अवतार हुवे जको ने चमत्कार बताया करे, परिवार हूँ लगा, भगत हूँ लगा, जगत हूँ लगा है भाई, ठीक है नी? तो वो बाबो आपरे परिवार ने सुचेत करने रे वास्ते इता है जको सबूत पेश करिया। के रतन कटोरो माता मैणादे ने दीजो, बैल गेडियो बिरम रे हाथ। अमलो रो पोतो भायो ने दीजो, तो सारी बस्ती ने जाजा जवार। एने जको जवाड़ा दे हेंगो नहीं। हमें आ यूं हरभू महाराज विचार करियो कोनी, तो महाराज थे बस कई किताक ठहरो, कोई 12 महीना 2 साल ठहरो। कान आवो ज कोनी हेंगो लाई, आ यूं होरी है ही कोनी। बड़ा लाई, बड़ा पंछी होता, विश्वासी भगत हा, और विश्वास करता, एम कई अपन कह जो सही कहे। तो जणे कई करियो के हरभू जी महाराज तो आपरे ओ तो गाडो है जको टोलियो जको आया, अठ झप लंडे रोई ऊंधो निको पोल रे मोयने घात दियो, बलदो रे सेरो बांधियोड़े, और माथे झूलो ढालियोड़े, हरभू जी महाराज रे मोळियो झुकायोड़ो, गाडो सजियोड़ो पूरे तौर हूँ, और गाडो पड़ियो गेट रे मोयने, तोर हिरदार हैंग चौकळा होया। काई होयो रे, कोई बाजीसाल रथ आ गयो, काई होयो? का बारे जा जोवे जो आपरे हरभू जी महाराज गाडो ले ना आपरे आयड़ा। तो तोर हिरदारो मन में विचार करियो, का तो हरभू ठा कोनी। जणे एड़ो यो सुरंग भेष में आया नी जणे हरभू जी महाराज ठा हुयो तो एड़ो यो सुरंग भेष में को आवतो। पण ठा कोनी। तो तंवर हिरदार सब है जको आपरे जका जगत री राय रीति होती, जका राय रीति रे मांय बैठा था। और हरभू जी महाराज रो गाडो देख और पछे दो जणा गया होमा के कांई हरभू जी महाराज? हरभू जी महाराज के थोरे ही कांई है, कोई डोकरी गया परा कांई हो? के डोकरी कांई गया परा, थोने ठा को? के नहीं हो ठा, मोने कोई। के रामदेव जी महाराज परदे पहुंच गया, थोने ठा को? समाधि में बिराजिया। वो के काली बात करो था, हिरदारो, थोने जागीरदारो ठा ई कोनी के? के ठा मने कोई कोनी, थोने ठा, थोने को। जणे तो थे यूं आया हो। के मैं तो यूं आया, मने ठा हो तो जणे मैं आया हूँ। के कांई विवाद करो थे बात रे माथे, हाँ, कांई हमजो कोनी। के मैं तो हमजीड़ा हूँ, थे को जकी बात में हूँ हमजीड़ो। के वाह भाई, तो मैं हारिया, थे जीतिया, वाह, तो हम थोरे जसे जो करो। तो हरभू जी महाराज पगरिया उतार परा और जय माता जी री करी उठे जान और कांई पूछे तंवर हिरदारो ने, कांई रोम सभा हुणे रे कोनी। ए सभा रे देख हरभू जी रे बोले, सभा देख हरभू जी बोले, थारे घरे कांई मंडियो असाव। किणरी बात किणी आगे दाखो, किणरी बात किणी आगे दाखो। अरे धणी मोने मिलिया भोजा पसार दियो हे। बस्ती खेड़ा उठे विन्याव। नवेड़ा सा नवेड़ा। दो जणे केवे, सभा देख हरभूजी बोले, थोरे घरे कांई मंडियो अचाव। ए थोरे कांई होयो, एड़ो कोकर बैठा हो। सभा देख हरभूजी बोले, बिलखो देखे, तंवरों रो परिवार हेंग बिलखोड़ा बैठा, और मुंडा उतरियोड़ा देखिया, जण केयो के कांई है थोरे घरे के। धोळा बांधियोड़ा के बैठा, कोई मारसा गया परा, कोई घरों में, कोई के घरों में कांई कोनी, हरभूजी बेहो, और रामदेव जी महाराज परदे बैठ गया, ई वास्ते म्हे तो हेंग अठे बैठा। के कांई बात करो थे हो? हरभूजी महाराज केयो के हुणो, थे को जका बात म्हारे एक को लागे, मने अणे मिलिया। वो के कांई मिलिया है? के ना, मैं थारी सोगन कूड़ नी बोलूं, जे बाबे री होगन हूँ कूड़ को बोलूं, मने बाबो अणे मिलिया अठे। अन थे मोटियो जीतो ने मारो, एड़ा कांई मिनख हो काळे लोई में। के ना ना, मैं हूँ, मैं को जो हरभूजी सही है हो। का हरभूजी खादा खादा गया। तो उठे गया जण कांई गाडे खने गया, उठे गाडे खने जा, थैली आप वाली पड़ी थी। जको वो थैली ले बेगो बेगो जा। एड्रेस कांई? साउंड। बस, बस। हड़बू जी महाराज खाता खाता जा और गाडे माथे वो जको भेल गेडियो और रतन कटोरो और है जो काढ़िया बारे। तो के माजी ने हेलो करो कन, के माजी मोय बैठा, अठे थोड़ी जावे, तो मने जावण दो। खाता खाता गया उड़ी उड़ी मैणादे जी खने, मैणादे जी खने जा परान कहो के माजी किया बैठा है? माजी तो आपरे कूकण पीटण वालो काम करे, बीजो क्यों, बीजो कोई काम कठे हो, वो तो एड़ो ही हुए। तो कांई ओदे हूँ सबूत पेश करे है हड़बू जी महाराज, और कांई राम सभा हो तो सारी सांभळे देखो थे। ये रिकॉर्डिंग नाथड़व गांव में हो रही है, रूपाराम जी गंडेर, जिसके जागरण में तिलोकराम गायक गांव बावड़ी कला और वासुदेव डीजे साउंड बावड़ी खुर्द, ढोलक पर साथ देवे भाई पूनम, बेंजो पर देवराम जी और सूरदास जी बीणे माथे, अन्य साथी रिकॉर्डिंग कर रहे हैं मोंगीलाल जी गंडेर। जय हो, जय हो, जीते रहो भाई, अमर हो जाओ। रतन कटोरो माता मैणादे ने दीनो, रतन कटोरो माता मैणादे ने दीनो, भेल गेडियो बिरमले आयो। अमलो रो पोतो भायो ने दीनो है, अमलो रो पोतो ए भायो ने दीनो, ए सारी रे बसती ने जाजा जवान दियो। भली देव सभा तो कोई वचन न केवे। रतन कटोरो माता मैणादे ने लीनो, भेल गेडियो बीरम रे हाथ। अमलो रो पोतो भायो ने लीनो, सारी बस्ती ने जाजा जवान। आ भरी दवाई झूठ नी बोलो, धणी मने मिलिया लीले अस। जय हो, जय हो, वाह संतो वाह, अमर हो जाओ, अमर हो जाओ। एक भाई कोई भजन गावतो, उनका बीजोड़ो बोलियो, अमर हो जाओ। का उए आंगली फेरी, के मती होया। का ऊ के क्यों? कि तो बस ठंडा को अमर बकरा है देता होता तो एक ही को दिए, है मत बांट दिया देता अमर सर। अमर होया बात है कोई लोग। ई बात है, हूँ तो कहूँ अमर कोई मती होया। अमर राम जी रो नाम है, बाकी कांई एक शरीर धारक कोई अमर कांई कोन। अमर कांई है, आज हो काले कोन। मिनख री वासना ही रह्या करे संसार में, और कांई संसार में नी रहे। वासना रहे के फलाणो भलो हो तो बाड़ो। चालवा दे, चालवा दे, अटी उटी मती जो डोकरा। जानकार उठवा दे। तो बस भाई वो कहो के तो लाओ रो अमलड़ो तो जीम लो, बाबे रो दीवड़ो। तो हमें कांई करो बताओ। तो तंवर सिरदार के आ बात हरबू जी, मैं तो मानूं कोनी। के क्यों? के नहीं मानो तो भले बैठा रहो, मैं तो के, तो के एक बात में जड़ बीजोड़ो पाए हूं बोले भले, के मानूं कोकर कोनी, ऐसी जो तो बस हमादी में दी थे। अरे टूको पे भले घरे पड़ी है, भले वो है कठे। ए बस ए भेळा उठण बैठण होती जको रतन कटोरा पर कोई ओ एक ही घड़ियो है। भले कोई ठा दियो, बैलगेड़ियो बीजो ठा दियो, अमलो रो पोतो एड़ो रो एड़ो, हंडियो बीजो ठा दियो है। तो कांई हो गयो? का वो कहो कि तो के यूं करो कि अपने हालो खुद। जको अपने हणे ठा पड़ जाए, अपने में कांई लागे। अबे उए में कांई करियो के केरी मोयने आ बात आ गई होनी भाई, हमादी खोदे जणे पासी खाली को बुरी जे, ओ रगड़ो मोटो है। आ चीज केरी चित में रही कोनी। अन भूले ही पोंतरे आपरे कांई करियो के हमादी खोदने नेड़ा गया परा। हाँ। तो मैनादे जी हरबू जी महाराज ने पूछे एक बात, तो कई प्रकार हूं पूछे, कई देखो राम सभा होंबळे। केवे मैणादे सुणो भाई हरबू, के मैणादे सुणो भाई हरबू, कठे रे देखिया राजे कुमार। देवे तोड़ी बूंद सायर में रलगी, वेती बूंद सायर में रलगी, कठे वे जोवो मारे राजे कुमार। ए होए। अपरी दवाई में तो झूठ न बोलूं, अपरी सोगन में झूठ न बोलूं, भले भले बेलिया बुझा रे पसार दियो रे। मालिक रा भली देव सभा तो कोई वचन केवे। कहे मैणादे सुण भाई हरबू, कठे देख्या और राजकुमार, बेती बूंद सायर में रलगी, अब कठे जोवो मारे राजकुमार। अरे तो हमासार कठे हूं लाया हरबू जी? के माजी मने मिलिया सके कोई फर्क नहीं। तो मैं नेतलदे जी मेलो मोयने बैठा बैठा उहो ही गलो काढ़ियो, इयल पाए कई के ए बातों कई करे। मेलो में नेतलदे कलपे, मेलो में नेतलदे कलपे, कलप रही में थोरी बेला बेगत नहीं जोड़ी, बे थोरी बेला बेगत नहीं जोड़ी। जे घालो रे बगेरी सा दियो रे, आपरी दवाई में कोड़ा ने बोलो, आपरी दवाई में झूठा ने बोलो, धणे घने मिलिया लीले असवार। रूपदेव जी महाराज, वोरी किरत हुवे जुग। भला है गोगा गोसाई, तो होकारे रो तो पूछो ईज। काई सत काई। पहला ही कोई एक भाई एड़ो कोई गलत बोलणियो बैठो तो जो काई एक उई दिन हिनोन भी जो करियो को जागण होतो जणे हिनोन करन आछा कपड़ा पहरिया, धोळा कपड़ा पहरतो भाई। का जो काई एक होकार देवण वाळो बैठो होमा, वो तो एक आंख में कोणो। जको होकारो दे दो के हणे हमें जो संत केवे नी के भलो ही के हो। जो वो भाई राम जी यो पहला चिंतन करियो के बेटो धोळो सफे भाई, धोळो आज हाजू पड़ियो भाई गावण वाळो। के धोळो का वो होकारो दियो नी जणे के भलो कह्यो, यूं तो कह्यो कोनी। के धोळो सफ। का उए जको यूं कह्यो कोनी भाई, भला नो मालिक रा, उए यूं ज कह्यो। के उए कह्यो धोळो सफर, का ऊ के कोणो डबके। समझ गयो बेटो। होकारो तो यूं देणो होतो, पण कह्यो बेटे यूं कह्यो। देखो, देखो यूं है कि हावळ को आदमी मजबूत नी रहे नी, जेकर मोयने काई है कि चित्त वृत्तियों घूम जावे। चित्त वृत्तियों घूम जावे, जण कहणो काई होवे, कहणो आवे काई। हाँ, जण वृत्तियों खराब हो जावे आदमी। ई वास्ते हमेशा लिए कीर्तन में बहे जणे चित्त वृत्ति ने एक मजबूत रखणी चाहिए। या तो समय खराब नी करणो, अन करे तो ऐसो करणो ताकि अपणे काम आवे। यूं प्यार थी बैठो रे, हाँ जी, जेरो ही खावे, यूं हावळ को पल्ले ही नी पड़े। पछे वा के केत गया तो कह रहे थे, भाईड़ा पजिया को जा रे, टाळे तोड़िए रो। तो जणे उठे हूँ काई है के वो तो हिरदारो कह्यो के हुणो भाई, हमें थे यूं करो, फुर्ती करो, दिन बदलने आयो है और ये सबूत पेश करिए, तो अपणे ही सबूत पेश करो, हालो। तो काई करो के बेलदारो ढीलो करो। पहले ही मोज खोदी थी, हम पासी वो खने खोदो। तो वो ढीलो करियो भाई, आवरा है नी, पावड़ा लेन उड़ी करो। तो पावड़ा लेन गया, जणे उन कह्यो, लो भाई, अठे यूं करो, खोदो। जणे वो आपरे खोदणी हरू करी, हरू करी जणे मोय कई नी तो कई। मोय कई निकलियो सबूत माला हूँ, और कई नी निकलियो। माला हूँ निकलियो है, बीजो कई नी निकलियो। और इया हूँ रामदेव जी महाराज री आवाज होगी। कांई हुई? देखो रामदेव जी महाराज कांई आकाशवाणी हूँ बोल रहा है और जागीरदार सब हुणे। आखिर कोई भेळियोड़ी है कोनी, और केवड़ी जो है जको ई वार्ता में चले। पीढ़ी रे पीढ़ी थे पीर जागता हो, पीढ़ी रे पीढ़ी पीर जागता, वचन सुख नर होया रे बेकार। आए। होय जो रे खबा, होय न खाजो, होय जो खबा, होय न खाजो, थे धकजो बाने री रे लार। दियो। आपरी दवाई झूठ नी बोलो, आपरी दवाई झूठ नी बोलो, धनी मन मिलिया भोज पसार। खेड़ा उठे हुए न्याव। भला है रामदेव जी महाराज, मोरी कीर्तन हुए सके। तो केवे है, पीढ़ी पीढ़ी थे पीर जागता, अरे वचन चूक नर होया विकार। होय जो खाबा खोय न खाईजो, थे बिकजो बोने री लार। अबे ओ यूं कहो कि भाई म्हारी हमाधि खोद दी थी, वो बहुत गलत कियो। हमें उठे हमाधि खोदी जने पासा बैठण वाली कही है, जको उवी टेम पासी उकली। फूटरो आदमी, कोई हमजणो आदमी होतो तो कह रे, वो कहो के हुणो रे, तो के हो। हमें ई मोय कुण बे, खाली हमाधि आ पासी थोड़ी भारी थी। एलो तो हमें वो छोरा करे को लो, ठाकुर साहब थे कई बुढ़ाई जो बिराजो कर मोय। के हमें मैं तो दो दिन फुआरिया लो हो। तो हमें थारे हरदा कोन के ना। जी तो दोरो मरी जे हो। हाँ, वी के हूँ मरी जे। पुण्य साधन 2 मिनट में हाँ हूँ मिल जावे। के ना, कोई कोनी। आकाशवाणी हुई के हरमू जोवे कई हमें। मौको आयोड़ो है, सुखदा मोय हूँ। हरमू जी महाराज कहे तो भाई थे कोई नी बेहो जणा मैं थे हेंग आगा हो मन बेहन। हरमू जी महाराज कहे गाडो बीजो पुगा दे भाई रे, हमें वेंगती। और हमने अपने तो महाराज जी रे भाई नहीं जाओ भाई महाराज। वे हमाधि रे मांय हरमू जी महाराज प्रवेश हो गया। और कई हरजी जी महाराज केवे और कई राम सभा हांभळे देखो। चित लगा हुणिया, कोई भूल चूक हुए तो भोळिये माथे माफी करिया। अरे अनंत हिदोरे हरण आया हो, अनंत हिदोरे हरण आया, गुरु पीरो रे नाम पावा जियो हे। हर शरणे भाटी हरजी बोले, गुरु हरणे भाटी हरजी बोले, नव खंडा में गोरे रे निशान दियो हे। बस्ती खेड़ा उठे हुए न्याव। भला है रामदेव जी महाराज, ज्योंरी कीर्तन हुए सुख है। तो भाई आज आ रिकॉर्डिंग तारीख कितनी है? 2, 3 तारीख ने रिकॉर्डिंग करी है, 3/1, 3/2/2022। आ नाथगांव में रिकॉर्डिंग करी भाई रूपाराम जी जागण में। जेके में कोई भूल चूक हुए तो भाई माफी राखजो। मैं तो जेड़ी जोणी जेड़ी गा दीनी। रो महाराज, जय बाबे री, जय हरबू जी री।